तो हेलो फ्रेंड्स, कैसे हो? उम्मीद हो कि अच्छे होगे। और ये वीडियो हंसे और हंसावे खातिर बनावल जाता और मजाक के पर्पस पे, दिल दिमाग पे सीरियस में ना लिहलो। और ये वीडियो देख के भूल जी हलो और हाउ देख के झूल जी हलो। तो चलते हैं आज के वीडियो कौन सा टॉपिक के बाद में रिव्यू कंटेंट आज दिखाने वाला बानी। तो चलो लो डिस्प्ले पे देखा लो। चलिए स्टार्ट करिए। साला खेसर ये चोट्टा, तू छोटे छोटे सिंगरों का गाना चुरा कर क्यों गाता है रे? हरी मिस्टेक हो गया सर। Ladies and gentlemen, आई एम बैक। आपके भी खानदान से कुछ लोग गाते हैं, उनको क्या नहीं स्टार बना देते नाम लेते? के डिमांड होला, हई बिहार वाला लइका ब्रांड होला। सही ना लइकन के डिमांड होला, जिला हरा के लइका ब्रांड होला। रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, सब लइकन के इहे डिमांड बा, जादू जी के लइका ब्रांड अब भैया लोग रउआ लोग इहे सोचत हो के कि एके गीतिया के कोई गो सिंगर गई हसन। आ हमू इहे सोचतानी कि एके गीतिया के कोई गो सिंगर गई हसन। एको हीरे धुनावा, एको हीरे गीत गावे वाला, अलगे बा। जियो जियो गुडू रंगीला भैया, आप क्या गाना गए हो ना भाई लोग? भोजपुरी के 80% सिंगर कॉपी पेस्ट गाना गए लो। अब देखा लोग, ई हवन पवन सिंह के छोटा भाई ऋतिक सिंह, आ हई हवन इनकर दोस्त, आ इनकर दोस्त है वो गाना गले हवन जिला आरा। मगर थोड़ा सा गाना के लाइन एने उने क के वही टाइप के खेसारी जी गाना गा देले बारन ब्रांड लइका। ना लइकन के डिमांड होला, हई बिहार वाला लइका ब्रांड होला। रे साला खेसर ये चोट्टा, तू छोटे छोटे सिंगरों का गाना चुरा कर क्यों गाता है रे? ऐसा हम नहीं बोल रहे हैं, ये भैया बोल रहे हैं। और एगो दूगो माधर चोद भोसर पप्पू भी बोल रहे हैं कि ये गाना खेसारी जी चुरा कर गा दिए हैं। सही ना लइकन के डिमांड होला, जिला हरा के लइका ब्रांड होला। अब देखो, हम मानते हैं कि सतीश सिंह का गाना खेसारी लाल यादव गा दिए हैं थोड़ा सा इधर उधर कर, मगर सतीश भैया और ऋतिक भैया, आप लोग जो लड़ रहे हो कि ये मेरा ओरिजिनल गाना है, तो फिर टुनटुन यादव कैसे गा दिए हैं कि यादव जी के लड़का ब्रांड होला 9 महीने पहले? अगर कुछ लोग कहता हम कि कॉपी बोल बता से साल भर पहले टुनटुन यादव हमारा छोटा भाई और अभी भोजपुरी का एक उभरता सितारा है, वो गाए थे कि यादव जी के लड़का ब्रांड होला। सोचत का बारा लोग, ये भोजपुरी इंडस्ट्री हो। अरे ना, टुनटुन भैया 9 महीना पहले गाना गइले बारन तो कबुआ के ना कहलावन कि हमार खेसारी जी चोरा कर गाना गा दिए हैं। मगर एकनी के 1 महीना पहले गाना गइले बारन सन तो कहता कि खेसारिया हमार चोरा के गाना गा देले बा। मगर एकनी के एको बार ये ना कहलावन सन कि एकनी के गोलू गोल्ड भी गाना गा देले बा 12 दिन पहले, आ उहो चोरा के गइले बा। अरे सही ना लइकन के डिमांड होखेला, आरा जिला के लइका ब्रांड होखेला। ना देखो लोग भाई लोग, आजकल के हर सिंगर चोर हो गइल बासन। छोटा मोटा सिंगर के गाना उठा के गा देता रहन। अब तू ही लोग बताओ लोग कि हम केकरा के चोर बोली? और भाई लोग, वो ओरिजिनल गाना टुनटुन लाल यादव के हवे, काहे से कि टुनटुन लाल यादव 9 महीना पहले के गाना गइले बारन, और जे सबसे पहले गाना गायला ओकरे ओरिजिनल गाना होला। ठीक है। तो बस भाई लोग, ये वीडियो यहीं पे खत्म होता। तालुंगे कैसा लगला प्लीज तू लोग लाइक मार के बताओ लोग। और भाई लोग भाई लोग, उम्मीद है कि वीडियो पसंद लागल हो तो लाइक कर लो, और चैनल पर नया आयल बड़ा तो चैनल का सब्सक्राइब कर लो, और ऐसा सब्सक्राइब कर लो। अगर नया वीडियो अपलोड जब करी तब तो सबसे पहले नोटिफिकेशन जाए। चलते नहीं आगे नेक्स्ट वीडियो मिल जाए, तब खाती बाय।